अब मारतानी मुका अपना छाती में। अरे ये क्या काहे मुँह लटका के बैठे हैं? अरे का बताई कि रोजा रगड़ी लेते ही आई अरे टाटी मन रगड़ा तनी हो मेकरा कितना मजा आवता री। आओ तू रगड़वा दिया बर्दाश्त न होना जबराती में। कैसे और जब से वो छोड़ के भागल रे भाई यार हम पागल रे। जब से वो छोड़ के भागल रे भाई यार हम पागल रे। अब मारो तनी मुका अपना छाती में। अरे ये अमित भाई छोटी छोटी बातों पे तू मुंह न फुलाया कर। आई एगो भागल आ दूगो भागल तो तीसरो पटाया कर। भाग साला ते नहीं ये हमार का हाल हो गइल बा तोरा थोड़ा बुझाता रे। कि रोजरो गाड़ी लेते ही आई टाटी में बर्दाश्त न होला जबराती में। रोजरो गाड़ी लेते ही आई टाटी में बर्दाश्त न होला जबराती में। क्या बात है? जब से भागल लौट के फेरू अरे वापस नहीं आइल रे। अरे बानी हम पागल आइल रे तनी ना मुहाइल रे। जब से भागल लौट के फेरू वापस नहीं आइल रे। क्या बात है क्या बात है क्या बात है क्या एक बर्दान मर्दो पूरा। ओई देखो जय हो लक्ष्मी वर्ष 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 औरी रे होई देखो बस रे बाप आय ए चलो तो पार्टी करे ओने साले के बकरी कटवावल जाओ। इतना में कितना लोग खा ली पूरा आदमी। एगो फूल के दाम दे दी तारा के उनका के दे दी देता नहीं वो जाए के बढ़िया भेंट करिए न तू पैसा दे दी हम लिया दे फूल। हमारा घर एगो घर के बगल में एगो बुढ़िया भी चुआवे ले दारू महुआ मीठा उ पिए लो। अरे बानी हम पागल आइल रे तनी ना मोहाइल रे। जब से भागल लौट के फेरू अरे वापस नहीं आइल रे। दिल पर चोट वाला गला रे रात भर रहिले जागल रे। कि सब प्यार के हमारा यार मिलवल सबाटी में। जो ये बेटा जाइनु को रोटी डाउन नहीं आई टाटी में बर्दाश्त न होला टाटी में।
हमरो तोनी तोनी तू काला परोर में कोरी होइया ये कोरी हिलोर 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 में। क्या बात है। हर एकरा घरे सत्यनारायण भगवान के पूजा होत रहे बुझल तो पूजा पर ये बैठल रहे तो पंडित जी एगो लड्डू देले बबी रे ले ओइ लड्डू आगी में डाल के हवन में कहिए स्वाहा ई का करती है मुहुआ में डाल लेती है कहती है आहा कम भूखड़ नहीं के पूजा कइले बड़ी कब बैठल बड़ी पूजा करे आवेला एगो मंत्र बताई हम बोलबे बोल रघुपति राघव राजा राम ये बोलना जो हम कहते नहीं तोने बोल रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम आ तोरा बाबू के नाम जगजीतन राम। अरे बोल एक मिनट बोल रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम बस के बोल ना पूजा करते बोल रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा हेलो होई जा वोट खाली होई जे दिमाग जा हरि है कलयुग में रे भैया रे दुई एगो के राजबा के बाबा आय अजय हो दारू अजय मेहरारू ना चल तो बाबू तने घूम घूम में नाचा आओ 1 2 1 2 3 अजय हो दारू अरे जय मेहरारू बबी बियाह हो गइल बा त करब हम भोजपुरी में बोलत नहीं बियाह हो गइल बा इंग्लिश में बोलत नहीं नहीं तो इंग्लिश में हम जानत नहीं बोले नो बाबू इंग्लिश सिखावे नो जू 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 भले गु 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 तो करो भोजपुरी में जू हो गल बिया करबे बिया करवा दी कोनो से एमे जौन पसंद होके चुन ली जो जौन नीमन लगा चुन ले जो देखो नीमन लगा तरे हो तो तुम उसकी मार तरे हो पसंद बाड़े आवा गोतिया हो करा दी कते करा दिया ओके नंबर दे ली चाहिए नंबर ठीक बा मिल जाए हम लइले बानी अरे ये कलयुग में ये भैया हो दुई एगो के राजबा अजय हो दारू जय मेहरारू तू ही लोग के राजबा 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 आज मार के करा गई बाबा चौपड़िया
जौना बारात में दारू ना चली ऊ बारात बेकार बा। दारू मुर्गा के हुज खिया दे बुझाई जतदार बा। कि जौना बारात में ऊ बारात बेकार बा। दारू मुर्गा के हुज खिया दे बुझाई जतदार बा। एमे कितना लो दारू पिएला आ कितना लो भांग खाला। भांग खाला लो एगो भांग की कहानी बताई हम भाइयों रे जे भांग खाला